हमारे तब जूली मर जे हैं इनका चीता के आगे दे दिया जाए ओकर बाद गाय के छोड़ दे भैया तू सन्यास ले जाओ। हां ठीक कह तेरा वही पर जर कम साता हो जाए तो हे जिया खाया खाती मैं दे तनु मने ना लगे लइका बिन होने के सही बात कहला बाबा। ला पिंकी के माई मर रही है हमने के मन ना लगत कने कि जा 10 दिन समारोह कुंवर जी मूड गाना नियन बनल बा बेचारा हमने के ड्राइवर रोते रह गइला मूड गाना नियन बनल बा हम तो तोहरे के दिल में बसवल बानी तोहर खातिर सपनवा सजवल बानी अपन हाथ तू अगिया लगा जय बुझा जवन घर तोहरा खातिर बनौले बनी तोहरा से जब छुट्टी दुनिया मजा लूटी तू चल जाइबू करके हमारा दिल के टूकी टूकी भइलू कहिए तना सयान साथी तय हो खेला जान भइलू कहिए तना सयान साथी तय हो खेला जान आज एक कार्यक्रम में आके पंकज बसदरी भैया बबलू भैया टूना भैया टिंकू भैया श्रीजन बाबा सब प्रोग्राम भर रहे हैं बाप रे बाप प्रचंड व्यास इतना बढ़िया प्रोग्राम हो रहा है इतना दुलार प्यार बबलू भैया मुन्ना भैया हमने के टूना भैया तब एक ही बात को हम यारा यारा तेरी यादा यारा यूट्यूबर भैया कलाकारों के कुछ परेशानी होला तो सब दिन घिंचल कोनो जरूरी नहीं है। आज बहुत परेशान बने जा हमने का
देखते बानी रोज के प्रोग्राम तो खुल के ना कहल जाए कैसे कैसे प्रतिष्ठा जुड़ल बा और वह छोड़ अब तक कहाँ कहाँ जाए आ थोड़ा सा परेशानी बा कफ हो गइल बा सर्दी जुकाम तय करा के नहीं खींचो से होता अच्छा का ठीक बा सुना भैया प्यार बचपन के तोरी मुंह हमरा से मोरी तू तो कहत रहलू ना कहनी भैया कि फोन कॉल रहनी है साजी का देहाती जी कहले हैं कि भैया दौड़ लगावे के होई तो कितना देरी में 8 घंटा में कितना तेज का दो दौड़बा तो हम कहने कि भाई हम ही दौड़ो कैसे कि हमारा गोल ठीक बा यस तो कहने हैं कि जागे के होई तो हम कहने कि भाई तार 2 गो आंख बा तू 4 घंटा में नींद पूरा कर लेबा हमारे एगो बा तो 8 घंटा लागी ठीक है बा हम कहली भैया कि इंजीनियर के दिमाग ऐसा के होके के चाहे तब तो एगो आंख से 1 कोस लौकत होई तो 2 गो से 2 कोस लौकत होई तेरा भी गाय देखल अरे बा सूरदास के मठिया पर नहीं जात ना महाराज सूरदास के नहीं देखले हैं जंगल में रहले उनकरे कहूं आंख नहीं खे ना कबो उनका से भेंट करी और वो कत्ता ही ना ज्ञान दे देहन कि दूसरा कोई के दर्शन करे के सौभाग्य रवा लगब किलोमीटर दौड़े एक कहूं आंख नहीं खे सूरदास उनका मठिया पर कोई जंगल में रहबे करले पहाड़ी क्षेत्र में यस यही तरह 2 गो छेला रहले हां जी के करा के कहीं छोड़ा नाम का धरक ना 2 जना चला रहलो अपना गुरुजी के देहिए में बसुदरी भैया बटावारा कर लिहल आधा देहिया छोड़ के और चेलावा दोनों गोड़वे अपना अपना हिस्सा पर ले लिहलस एगो चेलावा दहिनका ले लेलस आ एगो चेलावा बायां ले लेलस आ गोड़वे के दिनों रात हां मिसल का चारल फीचल नहवावल धोल मिसल जातल रे बोका गोड़ मिसल जाला रे हाँ गोड़ मिसाला रे बोका फिचाला ना कचरा ला अब दोनों जना गोड़ के सेवा करस लो हां संजोग से बड़का चेलवा जौन रहे ओकरा मौसी के लड़का के बारात रहे हां चल गई हां आ गुरुजी दोपहरिया में सतुआ खा के दोपहरिया में सतुआ खा के सुत रहले हां आ दहिना गोड़वा पर हां जी बायां गोड़वा चढ़ गए चढ़ गए रहे ऊपरा हो गए दहिना गोड़वा पर बायां चढ़ल बा हां आ जौना के हिसाब पर दहिना रहे उ कुटियो पर रहे हां आ बायां वाला गई रहे हितई हां देखलस के अरे अरे सुबह रही कितना बढ़िया से गुरुजी के गोड़ मल के साफ कइले रहनी है हां आई करे तना हिम्मत अरे क्यों नहीं खे हां आ ओकर हिस्सा वाला गोड़ हमारा गुरुजी के गोड़ पर चढ़ गइल बा हां ओहे लमहर लाठी निकाल के बस धरी भई हां आ गोड़वे पर 3 लाठी न मरलस मरलस के 3 टुकी हो गई अब प्लास्टर कसहु करौले हां कहरा तारे कहर तारे 2 दिन के बाद उ छेलवा आई हां कलस के गुरुजी हम ना रहनी है हां आई हमरा वाला हिस्सा के तोड़ देलस अरे कौना कहीं एगो चेला कहले कि रे बबुआ आई कैसन पागल चेला बा हां दोपहरिया में सतुआ खा के सुत रहनी है हां तो कहता कि हमारा ला हिस्सा पर ओकर गोड़ काहे चढ़ल बा मार के हमर तोड़ देले बा टंगरी हां चेलवा कलस के गुरुजी हम ना रहनी है तो कर हिम्मत पड़ गरल हां बाकी चिंता मत करी हम आ गइल बानी हां जब हमारा ला हिस्सा के सोझ नहीं रह देले हां तो ओकरो ला हिस्सा के हम सोझ ना रह दे उहे लठिया निकाल के आ दूसर को टंगरिया पर मरलस की दोनों टंगरी से रावण हो गए जानते जी भैया हाँ हम आ जाता नहीं हो जावे यस यस टुना भैया का पहुना का कोनो दिक्कत है दोनों पाहुन के विनोद भैया का हम स्वागत करते हैं गोला माफिया डुमराव अच्छा कोनो बात नहीं का हमारा कोनो धन के कमी नहीं के होवे वो अभियंता आइल बनी हां जी उहे के धन के कमी बा हमरा के तो प्रेम स्नेह देव सब बहुत बा हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो हां जी त तनी 5 मिनट चिरैता जान के जग भइल बा हां जी आ बसुदरी भैया बैठल बानी यस अइहो के जान तनी रसो के मोमेंट देख के
यहाँ के बीच में निर्णय बदल सकत नहीं। बाकी अभी माहौल ठीक बा तो आदेश कैले बानी धनुष जग से तो तनी मुनी सुनावल जाई। अगर बीच में तनी मुनी दिक्कत होई तो खाली हने कह देबे कि हमनी के दिशा यहाँ के मोड़ सकत नहीं। यस यस यहाँ के रहिले तो हमनी के दिक्कत ना होखे। बोले बाबा का मोमेंट चिन्हत रहे एकदम। तो चलो तनी 5 मिनट